सॼी सिंध सक़ाफ़ती मांडाण में मुंडिजी वई आहे। हर पासे सिंध जी सक़ाफ़त ऐं सूंहं जा सिहरा पिया ॻाइजनि। अहिड़ी रीति सिंध टीवी नेटवर्क पारां इल्मु पिरायो सिंध संवारियो जे सिरे हेठि सक़ाफ़ती ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। शहरिन सिविल सोसाइटी जे माण्हुनि ऐं मुख़्तलिफ़ तंज़ीमनि घंटाघर चौक खां भिटाई चौक ताईं शानदार रैली कढी। रैली में शरीक माण्हुनि टोपी अजरक पाए क़ौमी गीतनि ते झुमरियूं पाए संदन ख़ुशीअ जो इज़हार कयो। इन हवाले सां रैली में शरीक माण्हुनि सिंध टीवी न्यूज़ सां हिन रीति वीचार वंडिया। जंहिं इल्मु पिरायो ऐं सिंध संवारियो जे नारे हेठि जेको आहे अॼु ही सिंध जी सक़ाफ़त मल्हाई पई वञे। ऐं अॼु तव्हां ॾिसो पूरी सिंध अजरक जे फुलड़नि ऐं सिंधी टोपी जे कावनि में जकड़ियल आहे ऐं सभु सिंधी माण्हू पुरअमन तरीक़े सां पंहिंजी सक़ाफ़त सां प्यार करे रहिया आहिनि। ऐं ही नंढड़ा ॿारड़ा अॼु हिते सिर्फ़ु दिलपुर माथेलो बि न पर पूरी सिंध में हज़ारनि लखनि जी तादाद में निकिरी ऐं सिर्फ़ु इहो ई नारो ॾेई रहिया आहिनि त इल्मु पिरायो ऐं सिंध संवारियो ऐं सिंध जेको आहे मुहबत ऐं अमन जो पैगाम ॾिए पई। अॼु सिंधी प्रेस जे हिन थोरनि सां साईं GM सैयद 1967 में किताब लिखियो सिंधी कल्चर। उन ज़माने में मेला मलाखड़ा थींदा हुआ पर हीउ जेको असां जामिया तरीक़े सां सिंधी कल्चर जो ॾिहाड़ो मल्हायूं था, हीउ जेको ॾिहाड़ो आहे ऑस्ट्रेलिया खां वठी ॾखिण अफ्रीका ताईं कश्मीर खां वठी कराची ताईं सिंध जा माण्हू पंहिंजे कल्चर तहज़ीब तमदुन सां प्यार कनि था। ऐं हिन पूरी एशिया जे अंदरि जेके बि क़ौमां रहनि थियूं उहे मोहताज आहिनि सिंधी क़ौम जूं, सिंधी ॿोली जूं, छो थी सिंध जा कणकाए रंग जा महबूब ऐं मंसूर माण्हू पंहिंजे अजरक टोपी पटके सां अॼु हिन रस्तनि ते ईद जो ॾिहाड़ो मल्हाए रहिया आहिनि। 5 डिसंबर ते जेको सिंधी मीडिया जेको सक़ाफ़ती ॾींहुं मल्हाइण जो सॾु ॾिनो, असीं सभु सिंध जा शऊर रखंदड़ माण्हू जेके बि आहियूं, सिंधी मीडिया असांजो फ़ख़ुरु आहे ऐं उनखे जे सॾ में लबैक कंदे असां पंहिंजे रोडनि ऐं रस्तनि ते पंहिंजी सक़ाफ़त खे उजागर करण लाइ निकिता आहियूं। अॼु सिंध जो बचो बचो, अॼु सिंध जूं क़ौम परस्त धुरियूं हुजनि, थोरे सिंध जूं ॿियूं सियासी समाजी तंज़ीमूं हुजनि, सभु अॼु हिकु इत्तेहाद हिकु हिकु नारे हेठि गॾु बीठा आहिनि त इल्मु पिरायो सिंध संवारियो ॾिहाड़ो टोपी अजरक जो ॾिहाड़ो आहे। इहो किताब साईं GM सैयद लिखियो त कल्चर जे लाइ हिन सिंधी खे पंहिंजी सिंध खे तहज़ीब ऐं सक़ाफ़त जे लाइ उनखे उजागर करण जे लाइ चयो त तव्हीं गॾु थियो। पर अमीं ॾिठो 2013 खां पोइ जॾहिं अहमद मीर जेको हीअ असांजे छतर कई त सिंधी मीडिया खे जस ॾियूं पिया, जंहिं असांखे सॼी सिंध खे गॾु करे इहो ॾिहाड़ो मल्हायो। ऐं असीं सिंध TV जे दोस्तनि सिंध TV जे सत खे सलाम पेश कयूं था। नाज़रीन, सक़ाफ़ती हवाले सां थींदड़ अहिड़नि प्रोग्रामनि में हिकु पासे सिक जो सॾु आहे त ॿिए तरफ़ जेका मोहबतुनि जी मोट मिले थी, उन्हनि मोहबतुनि जी मोट धरती धणनि जी दिलि में सक़ाफ़ती रंगनि जा अहिड़ा उत्साह पैदा कया आहिनि जो हर नंढे वॾे जी मुख ते मुर्कूं ॾिसंदे हर पासे इंडलट जहिड़ा रंग मन मोहियो वञनि। कैमरामैन टीम सां गॾु अशरफ बुखारी, सिंध TV न्यूज़, मीरपुर माथेलो।